वो मेहनते नइ करे, तब ले आठवीं तक पास हो जात हे। अउ नवीं में जाके ढपोर, तहन गुटखा खा अउ घूम। हमन लइका ल उसने बनात हे नी, तब भई विचार का करथन हमन? अउ उसने आदमी मन ल हमन आगे बढ़ाथन आज नेतागिरी करके। नेतागिरी ते नइ करत भइया, वो नेतागिरी करत हे, तोर पूरा भविष्य, तोर खानदान ल बिगाड़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त लइका मन ल विशेष ध्यान दो पढ़ई में। हाँ, वो स्कूल के भरोसा में रबे नहीं, त वो तो गुरुजी सुते हे, कहाँ पढ़ाही वो? वो आठवीं तक पढ़ाही तभो पास, अउ नइ पढ़ाही तभो पास। कइसे? वो तो नियम हे उसने का। त पढ़ा का करही बिचारा, ओला तनखा से मतलब। पढ़ाबो त तनखा मिलही, नइ पढ़ाबो त तनखा मिलही। वो त आठवीं तक पास हे भइया। कइसे? नवीं में जाके ते ढपोरा मर अउ नांगर जोत, अउ नइ त पान टोरे ल जा, जा। ए राजनीति, अउ हमन कथन, हमन राजनीति करत हन। वाह, हमन तो जिताए हन यार सरपंच ल। तोला जिद्दा रहे सरपंच, तोर सात पीढ़ी ल भोरहा मत रबे ते। कइसे? आजकल एमे हमन बर्बाद हो जात हन। कइसे? तो हाँ, संस्कृति ल बनाओ, अपन लोग लइका ला, हाँ, माता पिता मन शिक्षा दो, पढ़ाओ सही ढंग से, तब वो लइका आगे बढ़ सकही। सरकारी स्कूल के भरोसा में रबो, त हमन आगे नइ बढ़ सकन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब तो मारे नइ सके गुरुजी, हमन कतका मार खाएन तब इहाँ बइठे हन। हाँ, वहाँ गोटी ल अइसे टेकाए में, अब बोर्री में गोटी धर के तीरे, एला एक झन गुरुजी रहत हे, खेल छुट्टी नइ होथे गा, 3:30 बजे, सब जन खेल छुट्टी घंटी बजी तहन निकल गेन, हमर का गलती? सब क्लास भर के आठवीं जात ले निकल गेन। मैदान में एक झन गुरुजी आइस, सब झन ल बलाइस, अउ इतना मारिस रूरे लूर में, हाँ, सबके हाथ फुलो दिस। कहाँ गए थे कथे, त खेल छुट्टी में खेले नइ जाबो, अउ बोलते हैं। देख, मारना हे तेकर कई ठन, हे नी? वो दिन ले हमन, हाँ, वो बिना गुरुजी का आर्डर बिना वो कतको घंटी बजे नइ निकलन उहाँ ले। कइसे? आज वो, हाँ, आज ओकरे असर हे। एक झन गुरुजी बिहान दिन, हाँ, आयोडेक्स लगा, इसने मारही जी कथे, अब मारे थो तुमन, मार ले हो, आयोडेक्स लगा थो कही। एक झन गुरुजी मारे, एक झन गुरुजी आयोडेक्स लगाए। आज भगवान के दया हे, हे नी? आज ये जगह में बइठे, नइ मारतिस त। आजकल कोई गुरुजी एको झन लइका ल मारथे? एक रापट दे देन, वो लइका पल्ला घर आ जाही, "पापा, कइसे गुरुजी मारिस?" ओकर ददा चल दिही, "तेरे को नौकरी करना है, तब करना है रे।" वो कहीं नहीं जाने, ABCD के मालूम नहीं हे नी, ते वो गुरुजी ल धमकात हे वो, "तेरे को नौकरी करना है कि नहीं करना है?" कइसे? हमन लइका ल मारबे, हमन छिये नहीं अंते। त गुरु काबर बना हे तेला बता। गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ल दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर देथे, ओकरे नाम गुरु। अउ मारही पीटही नहीं त लइका कइसे अज्ञानता दूर होही? उही तो ठठाथे जी। कुम्हार मन हंडिया बनाथे त अतका बड़ बड़ लकड़ी राखे रथे, वो चटवा सही फटाफट देथे ओला हंडिया ला, तब तो गोल होथे। अउ ठंडा पानी पियत हन अभी गर्मी में, ओला मार नहीं पड़तिस त पानी ल सहितिस कइसे? त गुरुजी मारही नहीं त लइका कइसे ज्ञानवान होही, हे नी? हाँ, वो ढोलक ला कतका बरसत हे अभी, कई रापट एती ले, एती ले। वो ढोलक कहत हे, "दादा, मैं कहाँ आ गे हूँ? ये तो मारथे यार," कही। वो मनमाने मार परत हे, तब वो बोल निकलत ओकर। कइसे? कतको अइसे करथे, अउ देव का कहाथे वो। अभी देखबे न गा, उठा के भदा भद दिही, ओतका पन आदमी ल मारन दे, मर जही, भगवान कसम मर जही। नहीं ते को झन आ जावे कर करा, "ले भइया, मारथो त नहीं मारो।" नानमुन बात हे का, वो दे, अतका जोर से बरसत तेला। अउ दोनों डहर ले रटारट बरसत, तब वो बोल निकलत हे। त वो लइका ला गुरुजी मारही नहीं, त वो संस्कार कइसे निकलही? मार पड़थे तब तो संस्कार निकलथे जी, लइका सुधरथे। त गुरुजी ल दबाव मत करो रे भइया, हे नी? ए तोरे लइका हे महाराज, पहिली एको दिन स्कूल नहीं जान नहीं, हाँ, ते गुरुजी ल बता दे, दाई ददा मन, हमर लइका नहीं आत हे गा, इहाँ खुसरे ले, कइसे? चिंगी चांगा बोहक लेगे, दाई ददा मन अउ ठेसे, उहाँ गुरुजी अउ ठेसे। कइसे? के दिन ले लुकाबे? मार खाए बर हे त लुका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती आगे अभी ले सियान हमन पढ़े हे नहीं, अउ ते जनरल नॉलेज आजकल 12वीं पढ़त लइका तेकर ऊपर नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर ओमे पढ़े में ध्यान रहिस, भले चौथी पढ़िस, लेकिन अइसे पढ़े हे ते जीवन में गड़ डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी कर पहुंच गे रावण, डंडा सरन सुते हे। अब माता पार्वती पहुंचे लग गे कहाँ? शिव जी पूजा करे वा। ए नांग वाले दुर्गा मैया की। हाँ, भगवान के चरण कमल में मिलाऊ साहू के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल देखिस रहिस रावण तब तो, हाँ, प्रणाम करे लग गे रे, ददा से काम नी बने, त दई से काम बनाना हे। राजनीति में नंबर 1 रहिस ना रावण। हाँ, ददा से काम नी बनत हे, त दई से बनाना हे। चरण ल पकड़ लिस माँ, कथे, "रावण, कइसे आए हो?" कथे, "का बताओं दई, कइसे, अइसे, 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 अउ अइसे, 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 तोन, अइसे, अइसे, अइसे।" एक झन तो बेटी देवा दे वो, कथे, "त शंकर जी नी कथे गा, वो तो खाता फुल हो गे हे," कथे वो। खाता फुल हो गे हे कथे, "आई, ले मैं बोलती हूँ," किहिस गा। काम ददा से नी बने ते महतारी से बनाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कई झन मन उसने ददा मन फांकी दिही, "ये दे ल देबे का भइया, डोरी हावे का, भारा बांधे?" "नहीं यार, कहाँ वो तो ओ दारी, लेकिन अब सब एती तेती हो गे।" अब वो डरही नहीं, तहान घर में आ जाही, "भारा बांधे बर भौजी डोरी ल देते, मैं उद्दे नान दूहूँ, गन के नान दूहूँ।" अइसे कही नहीं, ओतकी जुवार भइया, "मैं केहेंव का तोला नहीं हे कहिके, अउ दे देना, ओका तो टांगे हस, अउ का हे, दे दे, नान दे, नान दे बाबू।" अइसे कहे। माता मन बड़ा दयालुता होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ददा मन फांक दिही, दई मन दे दिही, दयालुता हे ना, घर के कारभार हे, अउ लक्ष्मी, अउ लक्ष्मी काम हे देना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव रथे, मातृत्व भाव। रावण वो जानत हे, कहे लगे, "माँ, एक झन तो बेटी देवा दे, ले मैं बोलहूँ," किहिस। अब पहुंच गे शिव जी करा, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगइस, अउ शिव जी ला आराधना करे, "हर हर महादेव।" कहो पार्वती, कथे, "रावण आहे त ओला वरदान नी दे देस वो?" कथे, "तेह नी जानस, ओकर खाता फुल हो गे हे तेह। एकाक लाख बेटा दे डारे हों, अउ बेटी मांगे ला आथे।" त एक झन अउ बनवा देन महाराज, ब्रह्मा कर, वो नी सके, वो आडर के नी सकत हे, बिना आडर के काला सकही वो। वो त आडरे के लोग लइका ल बनाए नी सकत हे। कइसे? है ना? आडरे के लोग लइका रथे, तिहाँ तो कई ठन अबक तबक हो जाथे, ते कन्हो नी चिकना, इसने भेज देथे, जा। एको धार के लइका मन के कई झन के हे, पता नी हो जाथे का गोड़ हाथ हे। हव, वो अबक तबक अब महतारी कर लई पात हे, दर्द भोगत हे, डिलीवरी के समय आ गे हे। अब एती कतको लोग लइका बनाना हे ओला। अब समय ज्यादा होथे त ना, "ए भाई गे जा," अइसने कहिके भेज देथे ब्रह्मा। त एक धार ओला कथे दई मनई, "गरहन तीर दे, तोर ददा के लागत हे गरहन तीर ही।" वो ब्रह्मा के समय ज्यादा हो गे, वो माटी नी भरिस, इसने भेज दिस। अब पोलियो पिया, अउ का हे? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दर्द, महतारी दर्द भोगत हे त कते जुवार ले चिकनात रही गा। तेकर ले जा, हटा, तमाशा खतम कर, हे नी? वो ये पोलियो हे कथे आदमी। कई झन नी जाने ते मन, "गरहन तीर दे बहिनी, गरहन तीर ही तो ददा ल बांचबे ते हे।" कइसे? वह सूरज ला लील देथे ते हे गरहन तीर ही गा आदमी। वो चिकनाए बर भुला गे।